କିଛି ବି ସୁଆଦିଆ ଖାଇବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ପର୍ବପର୍ବାଣିର ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼େନି, କାରଣ ଆମ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ଖାଇବା ପ୍ରତି ବହୁତ ଦୁର୍ବଳତା। ଆଜି ସେଇଭଳି ଆମ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ଅତି ପ୍ରିୟ ଲାଉ ପୋଡ଼ପିଠା ଘରେ ବନେଇଥିଲି। କହିଲି ଚାଲନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ତା'ର ରେସିପି ମଧ୍ୟ ମୁଁ ସେୟାର କରିବି। ମୁଁ ଆଜି ଲାଉ ପୋଡ଼ପିଠା କିପରି ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛି। ନମସ୍କାର ସାଙ୍ଗମାନେ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲରେ। ଆଉ ପୋଡ଼ପିଠା ତ କହିଲେ ସବୁ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ପ୍ରାୟ ପସନ୍ଦ। ସେ କୌଣସି ବି ପୋଡ଼ପିଠା ହେଉ, କ୍ଷୀର ପୋଡ଼ପିଠା ହେଉ କି ଚାଉଳ ପୋଡ଼ପିଠା ହେଉ, ସବୁ ପୋଡ଼ପିଠା ଆମ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ଅତି ପସନ୍ଦ। ତ ଚାଲନ୍ତୁ ସେଇ ପୋଡ଼ପିଠାର ପ୍ରସ୍ତୁତି ପ୍ରଣାଳୀ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଦେଖାଉଛି। ପ୍ରଥମେ ତ ମୁଁ 250 ଗ୍ରାମର ଅରୁଆ ଚାଉଳକୁ ପୁରା ବଢ଼ିଆ ସେ ଦେଖନ୍ତୁ ଧୋଇ ନେଇଛି, ପୁରା ପରିଷ୍କାର ଭାବରେ ଧୋଇ ନେଇଛି। ଆଉ ତାକୁ ପୁରା 4 ରୁ 5 ଘଣ୍ଟା ଭିଜିବା ପାଇଁ ଛାଡ଼ି ଦେଇଛି। ଏପଟେ ମୁଁ ବାସୁମତୀ ଚାଉଳର ୟୁଜ୍ କରିଛି, ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ନର୍ମାଲ୍ ଘର ଚାଉଳର ମଧ୍ୟ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ଏପଟେ ପାଖାପାଖି 1 କିଲୋରୁ ଉପର ହେବ ଗୋଟେ ମୁଁ ଲାଉ ଆଣିଥିଲି। ଆଉ ଏବେ ପାଖାପାଖି 70% ଲାଉ ମୁଁ এই ପୋଡ଼ପିଠାରେ ୟୁଜ୍ କରିଛି। ଯେହେତୁ ଲାଉକୁ କାଟିଲା ବେଳେ ସେଥିରେ ମଞ୍ଜି ଅଳ୍ପ ଟିକେ ଟିକେ ଥିଲା, ତା'ର ଚୋପା ଛଡ଼େଇକି ତା'ର ମଞ୍ଜି ଫାଷ୍ଟ ମୁଁ କାଢ଼ି ନେଲି। ଆଉ ତାକୁ ପୁରା ପତଳା ପତଳା ବା ଛୋଟ ଛୋଟ ପିସ୍ରେ କାଟି ନେଲି। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ଆପଣ ଘରର କୌଣସି ଅରୁଆ ଚାଉଳରେ ମଧ୍ୟ ଏଇ ପିଠାଟିକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ। ଏପଟେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଲାଉକୁ ପୁରା କାଟି ନେଇଥିଲି, ଆଉ ଲାଉକୁ ମଧ୍ୟ ଧୋଇକି ନେଇକି ପଳେଇ ଆସିଥିଲି। ଏବେ ଲାଉକୁ ଗୋଟେ ପ୍ରେସର କୁକରରେ ଦେଇଦେଇଛି, କାରଣ ଲାଉକୁ ଆମେ ଟିକେ ସମୟ ଏବେ ସିଝେଇବାକୁ ଛାଡ଼ିବା। ପ୍ରେସର କୁକରରେ ଲାଉକୁ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଯେଉଁ କପ୍ରେ ମାପିକି ମୁଁ ଅରୁଆ ଚାଉଳ ନେଇଥିଲି, ସେଇ କପ୍ରେ ମାପିକି ମୁଁ ହାଫ୍ କପ୍ର ପାଣି ଏଠି ଆଡ଼୍ କରିଛି। ଆଉ ପୋଡ଼ପିଠା ବନେଇଲା ବେଳେ ସବୁବେଳେ ଗୋଟେ ଜିନିଷର ମାନେ ଧ୍ୟାନ ରଖିବେ, ମେଜରମେଣ୍ଟ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଠିକ୍ ହେବ ନା, ପୋଡ଼ପିଠା ବିଲକୁଲ ପରଫେକ୍ଟ ବନିବ। ସବୁବେଳେ ମେଜରମେଣ୍ଟକୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଏବେ ହାଫ୍ କପ୍ର ପାଣି ଦେଇକି ତାକୁ କଭର୍ କରିକି ପୁରା ମିଡ଼ିୟମ୍ ଟୁ ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ 3ଟି ସିଟି ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡ଼ିଦେଲି, ଯେମିତିକି ଲାଉ ଆମର ବଢ଼ିଆ ସେ ସିଝିଯିବ। 3ଟି ସିଟି ଆସି ସାରିଲା ପରେ ଏପଟେ ଲାଉ ସିଝି ଯାଇଥିଲା, ତାକୁ ଥଣ୍ଡା ହେବା ପାଇଁ ମୁଁ ଫ୍ୟାନ୍ ତଳେ ରଖିଦେଇଥିଲି। ଏବେ ଗୋଟେ ଗ୍ରାଇଣ୍ଡର କପ୍ ନେଇ ଆସିଛି, ଆଉ ତାକୁ ସେଇ ପାଣି ଦେଇ, ଯେଉଁ ପାଣି ଦେଇ ମୁଁ ଲାଉକୁ ସିଝେଇଥିଲି ସେଇ ପାଣି ଦେଇ ତାକୁ ପୁରା ଫାଇନ୍ ପେଷ୍ଟ ବନେଇକି ନେଇ ଆସିଛି। ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ପୁରା ଚିକ୍କଣ କରିକି ପୁରା ବାଟିକି ନେଇ ଆସିଛି, ଏକ୍ସଟ୍ରା ପାଣି କିଛି ୟୁଜ୍ କରିନି। ଏପଟେ ଆମର ଲାଉ ବଟା ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଚାଉଳକୁ ବାଟିବା। ଚାଉଳକୁ ଭିଜେଇବାର 4 ଘଣ୍ଟା ପାଖାପାଖି ହେଇଗଲାଣି, ଆଉ ଚାଉଳ ବୋଧେ ପୁରା ବଢ଼ିଆ ସେ ବତୁରି ଯାଇଛି। ଏବେ ଚାଉଳକୁ ପୁରା ତାକୁ ଶୁଖିଲା କରିକି ଛାଣି ଆଣିବେ, କାରଣ ଆମେ ଯେହେତୁ ଲାଉ ପୋଡ଼ପିଠା ବନାଉଛନ୍ତି ମେଜରମେଣ୍ଟର ଧ୍ୟାନ ନିହାତି ଭାବରେ ରଖିବା। ଏବେ ଗ୍ରାଇଣ୍ଡର କପ୍ରେ ମୁଁ ଚାଉଳକୁ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଯେଉଁ କପ୍ରେ ମାପିକି ମୁଁ ଅରୁଆ ଚାଉଳ ନେଇଥିଲି ସେଇ କପ୍ରେ ହାଫ୍ କପ୍ର ପାଣି ସେଠି ଆଡ଼୍ କରିଛି। ସେ ସମାନ କପ୍ରେ 1 କପ୍ର ନଡ଼ିଆ ଆଡ଼୍ କରିଛି। ଏବେ ତାକୁ ପୁରା ଫାଇନ୍ ପେଷ୍ଟ ବନେଇକି ନେଇ ଆସିଛି। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏପଟେ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ତାକୁ ମୁଁ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ କରିନେଇଛି। ତ ଆଉ ହାଫ୍ କପ୍ର ପାଣି ସେଇ ଗ୍ରାଇଣ୍ଡର କପ୍ରେ ଦେଇଦେଇଛି। ବାକି ଯେଉଁ ଏକ୍ସେସ୍ ପିଠଉ ଆମର ବଞ୍ଚି ଯାଇଥିଲା ତାକୁ ଧୋଇକି ଦେଇଦେଇଛି। ତ ଏବେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେଉଛି, ମୁଁ ସମୁଦାୟ ମୁଁ 1.5 କପ୍ର ପାଣି ୟୁଜ୍ କରିଛି ହାଫ୍ କପ୍ର ଲାଉ ସିଝିଲା ବେଳେ, ଆଉ 1 କପ୍ର ଚାଉଳ ବାଟିବା ଆଉ ଧୋଇଲା ବେଳେ। ଏବେ ଆପଣମାନଙ୍କୁ ତା'ର ମେଜରମେଣ୍ଟ କହିଦେଉଛି, 1 କପ୍ ଅରୁଆ ଚାଉଳରେ ଆପଣ 1.5 କପ୍ର ପାଣି ୟୁଜ୍ କରିବେ। ଠିକ୍ ହେଲା ସାଙ୍ଗମାନେ। ତ ଏବେ ଗୋଟେ କଡ଼େଇକୁ ଗରମ କରିବା ପାଇଁ ରଖିଦେଇଥିଲି, ସେଥିରେ ପକାଇ ଦେଇଥିଲି 1 ଚାମଚର ଗୁଆ ଘିଅ। ଏବେ ସବୁ ଡ୍ରାଏ ଫ୍ରୁଟ୍ସକୁ ମୁଁ କାଟିକି ରଖିଥିଲି, ଯେମିତିକି ହେଲା କାଜୁ, ତା ସହିତ ଚିନାବାଦାମ, କିସମିସ୍ ଆଉ ତା ସହିତ ନଡ଼ିଆ। ତ ସବୁକୁ ଟିକେ ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ଭାଜି ନେଲି। ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଜିକି ତାକୁ କାଢ଼ି ନେଇଗଲି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ପୋଡ଼ପିଠା ପାଇଁ ଗୋଟେ ମସଲା ତିଆରି କରିବା। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ନେଇଯାଇଛି 1 ଇଞ୍ଚ ପାଖାପାଖି ଅଦା, ହାଫ୍ ଚାମଚର ନେଇଯାଇଛି ପାନମଧୁରୀ, 10 ରୁ 15ଟି ନେଇଯାଇଛି ଗୋଲମରିଚ, 4 ରୁ 5ଟି ଗୁଜୁରାତି। ତାକୁ ଛେଚିକି ରଖିଦେଲି, ତା ସହିତ 2ଟି ତେଜପତ୍ର ଆଡ଼୍ କରିଦେଲି। ସବୁ ଜିନିଷକୁ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ରେଡ଼ି କରି ନେଇଛି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ପୋଡ଼ପିଠା ବନେଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ତ ଏପଟେ ମୁଁ ଗୋଟେ କଡ଼େଇକୁ ଗରମ କରି ନେଇଛି, ଆଉ ସେଥିରେ ପକାଇ ଦେଇଛି 1 କପ୍ରୁ ଅଳ୍ପ ଟିକେ କମ୍ ଗୁଡ଼, କାରଣ ଏଇ ଗୁଡ଼ ବହୁତ ହି ମିଠା ଥାଏ। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଡିପେଣ୍ଡ କରେ କି ଆପଣମାନେ କେତେ ମିଠା ଖାଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପୋଡ଼ପିଠା ଟିକେ ମିଠା ଖାଇଲେ ଭଲ, ଯେହେତୁ ପାଣିବାଲା ଗୁଡ଼ ନା, ତ ଏଇ ଗୁଡ଼ର ମିଠା ଅଂଶ ଟିକେ ଜ୍ୟାଦା ଥାଏ। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ତା'ର ମେଜରମେଣ୍ଟ ବି ମୁଁ କହିଦେଉଛି, ଆପଣ ଯେତିକି ଚାଉଳ ନେବେ ସେତିକି ଗୁଡ଼ ନେବେ। ଯଦି ଆପଣ ଗୁଣ୍ଡ ଗୁଡ଼ ୟୁଜ୍ କରୁଛନ୍ତି ତ 1 କପ୍ର ଗୁଣ୍ଡ ଗୁଡ଼ ନେଇପାରିବେ। ତ ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଗ୍ୟାସ୍ର ଫ୍ଲେମ୍କୁ ଲୋ କରିକି ତାକୁ ଭଲସେ ପୁରା ଗୁଡ଼କୁ ମୁଁ ପାଣି ପାଗ କରିଦେଉଛି। ତାକୁ ବେଶୀ ପାଗ କରିବା ଦରକାର ନାହିଁ, ବାସ୍ ତାକୁ
टिके ताकू पानी वाला करदबा। तो आपण मैंने जब गुड़ यूज कर 2-3 चामच पानी यूज करें। एबे गुड़ आमर देखो मेल्ट हो जाए से बाटिकी रखि लाउ को मु आड कर देछि। एबे लाउ को दे सारा पर ताको कंटिन्यूअसली पूरा चले नेबी जेमती गुड़ सहित लाउ पूरा भल से मिक्स हो जिवो आ लाउ रो कंचा फ्लेवर मध्य पळेई जीव। आपण मैंने थोड़े लाउ पोड़पिठा करके खाइबे आपण मैंने देखिए बारंबार ये पोड़पिठाटी खाइबा आपण डिमांड करेंगे। एबे जो मु सब मसला प्रिपेयर करके रखी ताकू ता भितर पकईदेली कारण ये मसला दबा द्वारा ये पोड़पिठार टेस्ट बहुत बढ़िया लगी थाए। तो से मसला को दे सारा एबे स्वाद अनुसार से पकईदेली लुण कारण आपण मीठा जिनस बनाऊँ सब बेले गोटे पिंच लुण आड करेंगे कारण मिठार बैलेंस बहुत बढ़िया रही थाए। तो सब जिनस को दे सारा पर भल से गोलैदेली। एबे जो भाजिकी रखी ड्राए फ्रुट्स नड़िया ताकू भितर देदेली। पोड़पिठार एमती ड्राए फ्रुट्स नड़िया आप पकईदेवे ना देखिए तार टेस्ट केते बढ़िया लगुच। आपण मैंने निज हिसाब से ड्राए फ्रुट्स आड करेंगे। ड्राए फ्रुट्स दे सारा देखो ताकू बढ़िया से पूरा मिक्स करनेली तापर से आउ हाफ चामच गुआ घी आड कली। गुआ घी कहीं देली ना आम जो जंतणी प्रस्तुत करवा आमर जंतणी बिल्कुल कड़ाई लगभग गुआ घी को देदेली ताकू भल से मेल्ट होगा छाड़देली। एबे आमर लाउर कंचा फ्लेवर पलैलानी। एबे बाटिकी रखिथिबा पिठो को से आड कली। आ गोटे कथा सब बेले मन रखिए जितेबाला आप पिठो आड करेंगे ना गोटे हाथ में पिठो को आड करुवे आ गोटे हाथ में कंटिन्यूअसली चलाउथिबे। जदि आपण ताको एमती छाड़ीदेवे आमर लम्स रही पोड़पिठारे आ टेस्ट मध्य बहुत भल आसबनी। तो ताको कंटिन्यूअसली एमती चलई नेबे। तो ताको पाखापाखी 20 मिनट पाखापाखि आप लो टू मीडियम फ्लेम रे चले नेबे जहाँद्वारा कि आमर जंतुटी भल भाव में प्रस्तुत हो। तो देखिपे एपटे कंटिन्यूअसली ताकू 20 मिनट चलैला आमर जंतुटी पूरा मोटा हो गलानी आ सीझीगला। तो सीझी कि नहीं आप चेक करने को हाथ टे पानी हाथ होमती छुएमे जदि आप हाथ में न लगे जानवे जे जंतुटी आमर पूरा सीझी जाइए परफेक्ट भाव में रेडी हो जाए पोड़पिठा पाई। एबे जंतुणी को साइड करदेली। एबे गोटे नॉनस्टिक कड़े नहीं आसली से पकई दीजिए आ गोटे चामच गुआ घी तापर से पकईदेली किसी ड्राए फ्रुट्स खंड जो ड्राए फ्रुट्स को मुझे भाजिकी रखी से टी खंड मु साइड करके रखीदे। एबे ताको दे सारा पर जो जंतुणी टी आम प्रस्तुत कर रखी माने लाउ पोड़ पिठा जो लाउर जंतुणी आम प्रस्तुत करके रखी एबे ताको ता भितर देखो दे नहीं। तो पूरा जंतुणी को देदेवे ठंडा हवा पर्यंत बिल्कुल भी वेट करेंगे एमती गरम गरम अवस्था देदेवे जहाँद्वारा कि आम लाउ पोड़ पिठार सेपटी बहुत बढ़िया आसो सेट करने बेसी कष्ट लगेनि। तो एमती दे सारा पर हल्का हाथ में आप कौन करेंगे प्रेस करेंगे पानी हाथ होकर प्रेस करेंगे जहाँद्वारा कि आपको सेप दबार किसी असुविधा हेनी। तो देखो मुझे पूरा पानी हाथ देके भल से पूरा सेट करदेली पूरा भल से सेप देनेली आउे आउ कि ड्राए फ्रुट्स देदेली जहाँद्वारा कि यार लुक्स बहुत बढ़िया आस माने ऊपर तलू सबू आड़ को आप जिते भी काटिकी खाइबे लाउ पोड़पिठा आपन को ड्राए फ्रुट्स स्वाद आसब। तो देखो ताको बढ़िया से पूरा देकी चापीदेली तापर ताको कभर करके लो फ्लेम रे 20 मिनट पाई छाड़ीदेली। तो लो फ्लेम रे 20 मिनट पर आप देखिए आपणकर गोटे पाखर पोड़पिठा सीझी जाइथिबो। तो देखिपारे 20 मिनट पर मु गैस फ्लेम को ऑफ कर देइथिली। एबे चलतु चेक करवा आमर पोड़पिठाटी सीझी कि ना। तो से गोटे टूथपिक नहीं आसबे ताको एमती प्रेस करेंगे जदि आपंकर टूथपिक टी क्लीन आसो जानवे कि आपंकर पोड़पिठाटी हो जाए। जदि टिके भी जंतुणी लगुच बिल्कुल भी टेंशन नेबेनी कारण पोड़पिठाटी ठंडा है पर से टाण हो। तो गोटे पाख पोड़पिठा कौन है ना मोर टिके लगी जाइथिला किंतु टेस्ट सांग मैंने सतरे बहुत ही बढ़िया थिला। तो एबे तार आर पाख साइड को मु गोटे नॉनस्टिक तावारे लेउटेकी ताकू आउ 10 मिनट लो फ्लेम रे कुक होगा छाड़देवी। तो ऊपर पाख जेहेतु टिके लगी जाइथिला किंतु टेस्ट सांग मैंने बहुत बढ़िया थिला बेसी लगी नथिला जेहेतु गुड़ आम रेड वाला गुड़ पड़ी ना तो से तार कलर एमती ही आसे। आ देखिपे केते आमर थलथलिया होइछि केते नरम होइछि पोड़पिठाटी। तो 10 मिनट पर गैस फ्लेम को ऑफ कर देथिला आ ठंडा हला पर आपण मानकु पोड़पिठाटी एबे देखौछि देखंतु केते सुंदर भाव में आमर ऊपर पाखरु तळ पाखरु पोड़पिठाटी प्रस्तुत हो जाइछि माने दी पाख साइड रु बढ़िया से पोड़ी जाइछि। तो तार लुक बहुत ही बढ़िया है जेहेतु या देसी गुड़ तैयारी तो तार कलर बहुत बढ़िया टेस्ट सांग माने बहुत ही बढ़िया थिला काटिबा बहुत इजी थिला एबे पर्यंत भी ठंडा हेनी तो सेति छुरी टिके लागुची आपण माने पूरा ताको ठंडा करदेबे तापर काटिबे देखिबे आपणकर
पूरा बढ़िया भाव में काटी हो तो देखिपारे केते नरम है केते तुलतुलिया है ता भितर बाहर केते सुंदर भाव में पोड़ी जाइए आउ पूरा ड्राई फ्रुट्स पूरा भर्ती होगी अच्छी मिठा लुण सब परफेक्ट थिला खाइबा पई बहुत ही टेस्ट थिला। तो देखिपारे एबे हमर प्रस्तुत हो गला लाउ पोड़ पिठा। सांग मैंने लाउ पोड़ पिठार रेसिपी जब आप भल लगे मो वीडियो को गोटे लाइक करेंगे शेयर करेंगे चैनल जब नुआ अच्छे चैनल को सब्सक्राइब करने भूलें। आपण मैंने जदि मोर ये वीडियोटी को फेसबुक पेज देखुं ताले निहाती भाव में मो पेज को फॉलो कर दिंतु। आशा करे कि आज ये लाउ पोड़ पिठार रेसिपीटी आपण मानक भल लगी। तो यही नुआ नुआ वीडियो एमती मु अपलोड करी आपण मैंने निजर भल पाइबा दिंतु। आज विदाय दिंतु रोचे सांग नमस्कार देखा गोटे नुआ वीडियो रे।